भगवान! मोर मया के जादू ज्योति के ऊपर नइ चलत हे, माया के जादू मोर ऊपर नइ चलत हे। मया के जादू ना बहुत ह मुश्किल चीज हे भाई, एक झन के ऊपर चलथे ना बहुत तकलीफ होथे। हे भगवान! तो जैसे पुलिस वाले रोल में जनता मन मोला मया दुलार दीस हे, एक्शन रोल में मया दुलार दीस हे, उम्मीद करथों कॉमिक वाले रोल में घलो जनता मन के मया दुलार वैसने मिलही। और अपन पूरा प्रयास करे हों, अपन पूरा 100% दे हों, बाकी तो जनता मन के हाथ में है। अच्छा, ये फिल्म में तो कास्टिंग कब हो रहिस हे? मतलब, एकर से पहले तो कुछ फिल्म आ गई रहिस हे कि शुरुआत में, मतलब, कास्टिंग कैसे होइस हे? कॉमेडी कहानी ये है कि पहले जो थोड़ा सा चीज़ें नहीं जम पाए रहिस हे, सर मन मोर पास आए रहिस हे और थोड़ा सेटिंग, डेट वेट के चलते, थोड़ा सा शेड्यूल के चलते सेटिंग नहीं हो पाए रहिस हे कि नहीं। सिर्फ शेड्यूल के सेती कि बजट के घलो कुछ नहीं, नहीं, बजट वजट के बात नहीं है, बजट वजट के बात नहीं। शेड्यूल और बाकी चीज़ों के चलते केमिस्ट्री एक सेट नहीं हो पाए रहिस हे। कुछ दिन पहले अपन काफी सोशल मीडिया में अपन के वीडियो वगैरह चलत हे, रील चलत हे, कुछ एक हमारे इंडस्ट्री के प्रोड्यूसर के साथ में कुछ विवाद लेके, अभी आजकल कुछ सेटल हो गए, का कुछ समस्या रहिस हे, पूरा भी ठीक हो गए या अभी कुछ और दिक्कत है ओमे? नहीं, कोई दिक्कत नहीं है, वो मोर लाइफ के एक पार्ट रहिस हे, वो खत्म हो चुके है अभी, और सब चीज़ ला भूल के मैं आगे बढ़त हूँ, काम करना चाहत हूँ अब। गाड़ी अब ओकर से अब आगे बढ़ गए है। गाड़ी ओकर से आगे बढ़ गए है। और मैं अच्छा काम करना चाहत हूँ आगे, और कुछ भी ऐसे पास्ट में नहीं जाना चाहूँ कुछ, और ये सब सबकी ज़िंदगी में होथे उतार चढ़ाव, छोटे बड़े। एक समय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में छत्तीसगढ़ी फिल्म बने के जो थे एक प्रकार से अकाल आ गइस हे, सूनापन आ गइस हे, उही समय में एक सिनेमा आइस हे जेकर नाम रहिस हे तीजा के लुगरा, जेन आके फिर एक छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में एक नया उम्मीद जगाइस हे, फिर से धड़ाधड़ जो है सिनेमा बने के शुरुआत हो गई और वही परंपरा में फिर ये लगातार सिनेमा बनते जात हे। और अपन हमर चैनल में हर हफ्ता देखत हो कोई न कोई सिनेमा के टीम ह जो है हमर से बातचीत करे बर, भेंट मुलाकात करे बर हमर स्टूडियो में आथे। तो आजो एक फिल्म के टीम आए हे, लेकिन पता नहीं का मोला जादू हो गए कि फिल्म के नाम मोला नहीं याद आथे। का नाम है जी? हाँ, तो मया के जादू चल गए रहिस हे मोर ऊपर, तो नाम भुला गए रहों, मया के जादू चल गए हे। तो आज ओकर टीम पूरा हमर संग में आए हे गोठ बात करे बर। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हो अपन चैनल छत्तीसगढ़ संगवारी, और अइसने गोठ बात सुनना हे तो जल्दी से चैनल ला सब्सक्राइब कर लेव। और आगे बढ़थन, सबले पहली परिचय के शुरुआत करथन कि जे फिल्म के नाम मैं ले रहे हों तीजा के लुगरा, तेकर जो जय वीरू के जेन जोड़ी है, डायरेक्टर प्रोड्यूसर हमर संग में बैठे हे। तो सबसे पहली मैं प्रोडक्शन जी, राजन जी है, से कहूँ कि अपन थोड़ा इंट्रोडक्शन दे देंगे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप मन के राजन सूर्यवंशी। ये फिल्म के मैं हा प्रोड्यूसर हवं, निर्माता हवं, अउ तीजा के लुगरा, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, दाई, माइंड के मही दिमाग के दही, अउ तीजा के लुगरा 2, एकर बाद में मया के जादू चल गे। तो मया के जादू चलाए बर हमन आए हवन। अब लक्षित जी ला तो सब झन, परिचय बताए के जरूरत नहीं, सब झन जानथे। आजकल कोनो भी टाकीज में जाहू, लगातार 6 महीना हो गए लक्षित के कोई ना कोई सिनेमा टाकीज में लगे रहिथे। एकर ले एक बिताऊ बता दऊं कि लक्षित जो है इंडस्ट्री में एक ऐसे कलाकार है जिन ह पढ़े लिखे अउ गढ़े कलाकार है, यानी एक्टिंग में आए के पहली बहुत दिन तक ये मुंबई, हैदराबाद में जाके काफ़ी एक्टिंग के पढ़ाई लिखाई करे हे। अपन पढ़ाई लिखाई के अलावा ओकर बाद पढ़ लिख के इंडस्ट्री में आए हे और जब से भी एंट्री करे हे तब ले तो आप मन देखते हो कि लगातार धड़ाधड़ सिनेमा चलत हे। तो यहू है फिल्म में, का रोल है जी तोरे फिल्म में? जनता मन ला राम राम, जय जोहार। छत्तीसगढ़ी संगवारी के जनता मन ला राम राम, जय जोहार। और मैं आप मन के अपन लक्षित झांझी, और जैसे अभी तक सब फिल्म में हीरो बनत आत हों, ए फिल्म में घलो हीरो बने हों। हाँ, नाम का है कैरेक्टर के, कहाथे? मोर कैरेक्टर के नाम हा आनंद है। अच्छा। अउ हाई ऑक्टेन एक्शन वाले हीरो कर चुके हों, थोड़ा सा माइथोलॉजी वाले हीरो कर चुके हों, थोड़ा मिस्ट्री वाले हीरो कर चुके हों, ये स्लाइस ऑफ लाइफ वाले हीरो करत हों मैं। ऑडियंस रिलेट करही, ऑडियंस ला मजा आही, ऑडियंस जुड़ही ये किरदार से, यार ये तो हमरे जैसे है ये हीरो है, ऐसे फील आही। आम आदमी के, हमर जो छत्तीसगढ़ के जो नवा युवा पीढ़ी तेकर कहानी है, मतलब। बिल्कुल, बिल्कुल, युवा मन के बीच के कहानी है, युवा मन बहुत रिलेट करही। अउ एक ट्विस्ट है, एक मसाला है, धीरे धीरे इंटरव्यू में आगे के बाद बढ़त बढ़त बताहूँ। धीरे से, ठीक। धीरे से। अब बाजू में बैठे फिल्म के हीरोइन बैठे हैं, शशि वर्मा मैडम है। शशि जी तो आप मन जानत हो, एक समय काफी वायरल रहिस हे इंस्टाग्राम में, इंडस्ट्री के कुछ विवाद लेके बाद में, लेकिन सब अब मामला सेटल हो गए है। और वैसे तो ये चार ठन पिक्चर कट रहे, लेकिन एकर ये पहली पिक्चर जो रिलीज होने वाला है, तो आप मन बताओ, आप मन थोड़ा परिचय दे दो हमारे दर्शक मन ला। जय जोहार। ठीक है, बाजू में बैठे फिल्म के हमर डायरेक्टर साहब हे। तीजा के लुगरा के बाद छत्तीसगढ़ी की फिल्म फिर लेकर आए हे, पार्ट 2 के बाद में नवा कॉन्सेप्ट के साथ में। छत्तीसगढ़ संगवारी के सभी हमारे दर्शक मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं जी विजय, जैसे कि सर बताइस हे कि मैं तीजा के लुगरा, दाई छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, जैसे बहुत अकन छत्तीसगढ़ी मूवी ला डायरेक्ट करे हूँ। एक घाव अउ प्रयास करत हन हमन एक अच्छा पारिवारिक शुद्ध पिक्चर लाए के, जेकर नाम है मया के जादू चल गे। अब दू झन, तीन झन यहू डहार बैठे हे, ओकरो मन के पारी आ जाथे। भैया, आप मन के परिचय आप ही मन बता दो, कार के मोले थोड़ा नवा कलाकार लगत हे। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप सबका अभिनेता मोहन पोटे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं ये फिल्म के प्रोडक्शन मैनेजर हर्ष गुमगांवकर। मोर नाव संतोष फुंडे है। मैं ये फिल्म में चीफ असिस्टेंट हूँ और विजय जी से बहुत साल से जुड़े हूँ। पहली फिल्म तीजा के लुगरा जे करे हन। त अब पहली बैठे सिनेमा के भारी भरकम किरदार, ओला कहूँ वो थोड़ा अपन परिचय, वैसे तो सब झन जानथे छत्तीसगढ़ में ओला, लेकिन तभो ले घाव अब बता दे का रोल है सिनेमा में, तहू ल बता दे देबे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हूँ आप मन के संगवारी भूमि साहू। त जैसे कि मया के जादू चल गे में बहुत अनोखा किरदार है, जैसे हर पिक्चर में कॉमेडी करथौं, यहूच में है, लेकिन ए दरी जोड़ी के साथ में हवय। ए दे बाजू में बैठे तेकर संग में, अउ ऐसे तो हमन अच्छा फ्रेंड हरन, बहिनी के साथ साथ, लेकिन ओमल गरहा टाइप के लड़थन कुकुर बिलई बरोबर। बाकी के ला दे बताही। तो सबले पहली तो आप जम्मो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और छत्तीसगढ़िया संगवारी चैनल ला सबसे पहली आभार जो हमन ला यहाँ बुलाइस हे पहुना के रूप में। और हमर फिल्म आने वाला है मया के जादू चल गे, जेमा ते ओमे कहा रे कट्टर दुश्मन हन। फिर रियल लाइफ में ऐसे कुछ भी नहीं है, बहुत अच्छा फ्रेंड हन हमन। ठीक है सर। ठीक है, तो गोठ बात की शुरुआत सबले पहले हमर प्रोड्यूसर साहब ले करबो, काबर कि वो पैसा नहीं लगातिस ते कहानी कैसे आगू बढ़तिस। ऐसे है महोदय जी कि ये जानना चाहूँ कि आप मन ह मराठी में फिल्म बनाए हो, एकर से पहले एक बार छत्तीसगढ़ी के बना रहे हो, वो सब काफी सफल फिल्म रहिसे। ओकर बाद फिर बनाओ तो ओमन शायद ओतेक बिजनेस नहीं कर पाइसे। तो अब आप एक मराठी से दूसरे लैंग्वेज से काम करते हुए छत्तीसगढ़ी में आप मन ला कैसे लगिस स्कोप की तरफ फिल्म बनाना चाहिए, और आप मन लगथे का उम्मीद है में कि आसपास की जो दूसर भाषा के जो निर्माता है, वो मन हर तरफ अपन लिए संभावना देख सकथे का? सबले पहले तो मैं आप ले बता देना चाहत हूँ कि मैं इंहचे के हूँ, मोर खैरागढ़ छुईखदान में मोर गांव है। अच्छा। और यहाँ से मैं नागपुर गे रहे हूँ। जब नागपुर गे रहे हूँ, तब भाई से मुलाकात होइस हे, विजय भाई से। और ओकर बाद में हमन ह ड्रामा, और ओकर बाद में मुंबई में जाके भी बहुत कुछ ये करे हन। तो फिर खुद के हमन ह प्रोडक्शन हाउस बना के तीजा के लुगरा के निर्माण करे हन। ओकर पहली हमन पहली टेप कैसेट जो आत रहिस हे, वो टेप कैसेट भी बनात रहेन हमन ह। छत्तीसगढ़ अलग होए के पहली के बात बतात हूँ मैं ह। तो जैसे कि आप जैसे बोले हो कि छत्तीसगढ़ में आए के कारण ऐसे है कि छत्तीसगढ़िया हूँ मैं ह, तो मोला भी, मतलब छत्तीसगढ़ अलग होए के पहली हमन प्लान करत रहेन कि पिक्चर बनाएंगे इसे कह के विजय भाई अउ मैं, लेकिन उस समय पिक्चर ह प्रिंट में बने। हाँ। और हमन ह थोड़ा से गरीबा घर के आवन अभी भी। सेलुलाइड में फिल्म बनाना थोड़ा महंगा खर्चा रहा है। महंगा खर्चा होवे, नहीं तो शायद अगर वो बखत इसने अगर इसने दौर रहती तो हमर मन के पहली फिल्म रहती। तो ओकर मतलब इहाँ के रहे के वजह से ही मोला लगिस कि यार छत्तीसगढ़ी जैसे मोर मातृभाषा है, ते में पिक्चर बनाना चाहिए। मतलब अपन बोली अपन माटी के ही है, तेकर सेती छत्तीसगढ़ी में आना चाहिए इसी के। आना चाहिए इसे के। और एकर साथ बिल्कुल मोर कंधा म कंधा मिला के मोर दोस्त, मोर यार, मोर भाई विजय हा मोर साथ दे हमेशा और हमेशा भी। तीजा के लुगरा से लेके, टेप कैसेट से लेके हमेशा आए हे। और आप लोग एक चीज और बता देना चाहत हूँ, जैसे तीजा के लुगरा में जैसे थोड़ा अच्छा अनुभव नहीं रहिस पार्ट 2 में, तो ओकर साथ में एक झन अउ भाई जुड़े हमर नागपुर से, जेकर नाम है सचिन घोड़े जी, वहू कुछ पैसा एमे लगाए हे पिक्चर में। अच्छा, तो ये अभी जैसे आप मन जैसे बताए हो कि वो साइड कैसेट वैसेट भी बनाते रहे हो, रील से लंबा समय से काम करत हो, तो काफ़ी वो क्षेत्र में जो कहना चाहिए कि है तो छत्तीसगढ़ के, लेकिन बेसिकली तुम्हारा काम महाराष्ट्र में ज़्यादा रहिस हे, है ना? तो महाराष्ट्र में भी बहुत सारा जो हमर गोंदिया है, नागपुर तक के बहुत सारा हमर छत्तीसगढ़ी दर्शक भी है। आप मन कतेक लगथे कि हम एक प्रोड्यूसर के दृष्टि से देखन तो कतेक रेवेन्यू बाकी थी छत्तीसगढ़ के और महाराष्ट्र के जो हमर छत्तीसगढ़िया दर्शक है, ते मन अगर तुलना करबो तो कतेक मार्केट हमन सोच सकते हैं उधार? मार्केट तो सिर्फ गोंदिया में भी छत्तीसगढ़िया मन रहिथे, चंद्रपुर में छत्तीसगढ़िया मन रहिथे, नागपुर में तो बहुत सारा छत्तीसगढ़िया मन रहिथे। कम से कम, आप ला बतात हों मैं हा, 2011 के जो सर्वे जो हो रहिस, तेकर अनुसार 7.5 लाख छत्तीसगढ़िया मन हा, अच्छा, नागपुर में रहिथे। तो यहाँ के जितना भी पिक्चर रहिथे, बहुत अच्छा पिक्चर रहिथे, चार-चार, पाँच-पाँच हफ्ता। हमर जो पहली फिल्म जो रहिस तीजा के लुगरा, 2008 में वहाँ 57 दिन चले रहिस हे पिक्चर हा। तो हर एक पिक्चर अच्छा चलथे, वहाँ अच्छा रिस्पॉन्स मिलथे पिक्चर ला। तो अच्छा, वहाँ से कलेक्शन भी बहुत अच्छा आथे। मतलब आज भी प्रेम है, मतलब छत्तीसगढ़िया मन पिक्चर ला देखथे। छत्तीसगढ़िया लोगों के साथ-साथ जो अदर लैंग्वेज वाले हैं, जैसे हिंदी साइडर है, मराठी साइडर है, वहू मन वो पिक्चर ला देखे बर आथे। अच्छा, मतलब गैर छत्तीसगढ़िया भाषी मन घलो, हाँ, सिनेमा देखथे, समझ के पसंद करत हे। अच्छा, चलो, ये तो बहुत अच्छा बात है हमर मन के लिए। अब डायरेक्टर महोदय करा आ जथन। डायरेक्टर महोदय, ये चल गे जादू मया के जो है, का खास देखने वाला हमन ला मिलने वाला है फिल्म में भी? जैसे कि बहुत अकन मया, मया, मया ऊपर टाइटल बनथे, तो सब झन ये सोचत हे कि एक घाव अउ कोई मया टाइटल लेके फिर से आ गे। तो फेसबुक, इंस्टाग्राम, ये में लिखथे ना कई लोगन कि छत्तीसगढ़ी पिक्चर बस मया के ऊपर बनथे। टाइटल के मया जरूर है, मया के जादू चल गे, तो एकर अंदर एक जादू है, जो मैं अभी नहीं बताना चाहूँ कि मोर हीरो के अंदर एक पावर आथे, एक शक्ति आथे, और वो जो जादू चलथे, तो वो मया के जादू एक अलग कहानी है, लव स्टोरी नहीं है, सिर्फ लव स्टोरी नहीं है फिल्म में, एक चमत्कार है, एक जादू है। ते पाए के टाइटल है मया के जादू चल गे, अलग कहानी है। नहीं, ट्रेलर वेलर हमन देखत रहेन तो पूरा कहाथे जगह कि पूरा गांव भर के मन कोंदी ही का ऐसे ही? गांव भर के मन कोंदी नहीं है, कुछ लोगन हवय कोंदी, कुछ है कोंदी। ये बाजू में बैठे हो कोंदी है। अच्छा। फिल्म में। ठीक, ठीक, ठीक है। तो लक्षित भाई, बहुत अकन सिनेमा चलते छे कि जैसे बताए छो अभी आप ना, ए फिल्म में का खास आप मन के हुनर दर्शक मन देखे बर मिलही? जैसे कि मैं एकर ले पहले बोले रहूँ कि एक्शन वाले रूप में जनता मन मोला देख चुके हैं, है ना, एकदम एक्सट्रीम रोमांटिक वाले रूप में मोला जनता मन देख चुके हैं, ठीक है, पुलिस वाले रूप में तो दो-दो बार जनता मन मोला देख चुके हैं, लेकिन एमा जो है मैं कॉमिक वाले रूप में दिखूँ जनता मन ला। ये पहली फिल्म है मोर जेमा मैं एकदम कॉमेडी वाले और कॉमिक वाले हीरो करे हूँ। और मोला पर्सनली बहुत मजा आइस हे, काबर कि कलाकार होए के नाते अलग-अलग किरदार एक्सप्लोर करे में बहुत मजा आथे, नवा-नवा कुछ सीखे बर मिलथे। तो जैसे पुलिस वाले रोल में जनता मन मोला मया दुलार दीस हे, एक्शन रोल में मया दुलार दीस हे, उम्मीद करता हूँ कॉमिक वाले रोल में घलो जनता मन के मया दुलार वैसने मिलही। और अपन पूरा प्रयास करे हूँ, अपन पूरा 100% दे हूँ, बाकी तो जनता मन के हाथ में है। अच्छा, ये फिल्म में तो कास्टिंग कब हो रहिस हे? मतलब, एकर से पहले तो कुछ फिल्म आ गे रहिस हे कि शुरुआत में, मतलब, कास्टिंग कैसे होइस हे? फिल्म काफ़ी आगे रहिस हे मोर, अउ छइयां भुइयां के रिलीज के बाद, अच्छा, ये फिल्म के ऑफर मोला आए रहिस हे। अउ कॉमेडी कहानी ये है कि पहले जो थोड़ा सा चीज़ें नहीं जम पाए रहिस हे, सर मन मोर पास आए रहिस हे, अउ थोड़ा सेटिंग, डेट वेट के चलते, थोड़ा सा शेड्यूल के चलते सेटिंग नहीं हो पाए रहिस हे कि नहीं। सिर्फ शेड्यूल के सेती कि बजट के घलो कुछ नहीं, नहीं, बजट वजट के बात नहीं है, बजट वजट के बात नहीं है। शेड्यूल और बाकी चीज़ों के चलते केमिस्ट्री एक सेट नहीं हो पाए रहिस हे। फिर कुछ कुछ होइस हे, और अंते तंते कुछ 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 होइस, फिर वापस मोर पास पिक्चर आ गे। तो वो होथे ना, भाग्य में जो लिखे है वो वापस आहीच। तो वापस से फिल्म आइस हे और वैसने पूरा अपना 100% डेडिकेशन दे हूँ। और छइयां भुइयां के बाद मोला ये फिल्म मिले है, जैसे आप पूछे रहो ना। अच्छा, ओमे देखे के बाद डायरेक्टर प्रोड्यूसर ला जम गे। तो डायरेक्टर साहब बताही, का देख के आप मन हा ये सिनेमा में जो है लक्षित और साक्षी हे ला, वो शशि ला फाइनल करे हो आप मन हा? का गुण दिखिस आप मन के कहानी के हिसाब से? जैसे कि आप मन अभी पूछे हो लक्षित ला कि ये फिल्म कैसे, कब क्या मिलिस हे, तब बहुत आश्चर्य के बात है कि 14 अगस्त के हमर शूटिंग के पहला दिन रहिस हे और 13 अगस्त के हीरो फाइनल करे हैं। अच्छा। 13 अगस्त के हीरो फाइनल होइस हे, काबर कि जैसे कि लक्षित बोलिस हे कि कुछ कुछ ऐसी ऐसी चीज़ें होइस रही, तो हीरो कोई और रहिस हे, मुहूर्त कोई और हीरो के साथ होए रहिस, और अचानक वो हीरो, नाम नहीं लेना चाहूँ मैं, ओकर कोई प्रॉब्लम रहिस हे, पिक्चर छोड़ दिस ओहा। ओकर बाद लक्षित पहली चॉइस रहिस मोर, 3-4 महीना पहली एकर साथ मीटिंग हो गए रहिस हे, फिर कुछ डेट्स वगैरह, जैसे कि आप समझ गए हो का का प्रॉब्लम रहिस हे, बाद में वो सेटल हो गए और ओकर नसीब में वो पिक्चर रहिस हे, तो ओला मिल गए। और वाकई में बहुत अच्छा काम करिस हे। मोला लगथे कि आप जैसे जानकारी रखते हो एकर बारे में कि वेल ट्रेन एक्टर है, रील बना के नहीं आए है, वेल ट्रेन एक्टर है, बाकायदा तपस्या करके आए है। तो ये रोल में कम से कम पांच रस जोला आथे जो कलाकार ला, मतलब नौ रस होथे ना, हाँ, हाँ, तो जो कलाकार ला चार पांच रस कम से कम जानकारी हो, वो ही ये रोल ला कर सकत रहिसे। बाकी मतलब कोई कलाकार ऐसे कर नहीं सके कि जो रोल ये करे है ना, ओला पांच रस तो कम से कम मैं निकाले हूँ ओकर अंदर से। हाँ, शशि के जो है कास्टिंग में एक पिक्चर के डबिंग में गे रहे हूँ, वहाँ मैं मतलब एक स्क्रीन में देखे हूँ, तो जैसे मोला एक शांत सरल कैरेक्टर, ज्योति नाम है पिक्चर में, जैसे कि बताया हूँ कोंदी घलो है, पूरा कोंदी नहीं है, एकदम कम बोलने वाला एक कैरेक्टर है, तो वो मोला पसंद आइस कि ये एकदम सिंपल सोबर कैरेक्टर, त एला फाइनल करे हूँ। वैसे मैं एकर बता दूँ कि ये मोहन पोटे है, अच्छा। एकर नाम, ये नागपुर से है, लेकिन बहुत अच्छा कलाकार है। 25 साल के है, दिखे नहीं हो, वो पिक्चर में उसने कैरेक्टर है, दोनों के झगड़ा होथे। एक ऑफिस में ये चपरासी है, ऑफिस में ये काम करथे, तो ये ला पूछथे कि अरे कैसे ऑफिस है, बाल मजदूर काम करथे, तो दिखाऊँ का, दिखाऊँ का, तो क्या दिखाऊँ का, तो आधार कार्ड दिखाऊँ का तोला करके। तो बड़ा मस्त केमिस्ट्री है दोनों जन के। और ये तो खुद ही बोल दे कुकुर बिलाई के जैसे। अच्छा, ये प्रोड्यूसर सर राजन सूर्यवंशी के घलो एक रोल है। अच्छा। दरवा है। और वो मतलब जैसे दिखत है ना, सुभाष घई वाला छाया दिखथे 6-7। नहीं, सुभाष घई वाले काम मैं करे हूँ, महू एक रोल करे हूँ। अच्छा। तो ये जैसे दिखत है ना, बस मोर कास्टिंग बिल्कुल परफेक्ट बैठिस हे, एकर बेटी के रोल करे है। अब आप देखो परफेक्ट कास्टिंग है कि नहीं, बाप बेटी लगत है ना। हाँ, अरे वाह, बिल्कुल सांचा से एक सांचा में निकले लगत गुल्फी। और संतोष निषाद जो बोचकू, हाँ। ओकर वाइफ बने है। अच्छा। ऐसे है। तो वो लगत बैठे बैठे उमन दोनों से झगड़ा मत हो जात, पहली माइक ला उही डार बढ़ा देथन पहले। नहीं, बिल्कुल, बिल्कुल। तो भूमि, हाँ सर। कैसे रहिस तोर शूटिंग के अनुभव जो है, डायरेक्टर प्रोड्यूसर दोनों बैठे हैं, खाए पिए ठीक ठाक मिलिस कि नहीं मिले? अरे, खाए पिए में तो कोई कमी नहीं रहिसे। मतलब जरूरत ही नहीं पड़े, सर ला बोले के जरूरत नहीं पड़त रहिस कि सर भूख लगत करके, वो खुद इतना खाथे त हमन ला बोले के जरूरत ही नहीं पड़त। खाए के पहले पूछे, "भूमि, एला खाबे, एला खाबे?" करके, तो जरूरत ही नहीं पड़त रहिसे, कोई चीज के दिक्कत नहीं से, बहुत मजा आइसे। पहली बार काम करे हूँ मैं राजन सर और विजय सर के साथ, नाम तो सुने रहे हूँ, और कहीं ना कहीं कांटेक्ट विलास दादा ही मन करिसे कि करबे का करके, त ठीक है कर लूँ ऐसे करके, लेकिन काम करके मतलब बहुत बढ़िया लगिसे। फर्स्ट टाइम काम करे हूँ, मतलब सब कोई यूनिट बहुत बढ़िया रहिस हवय, और लक्षित भैया के साथ तो काम करके मजा ही आ जाथे, और शशि के साथ तो पहली बार करे हूँ, तो मजा आइस हवय बहुत। मतलब सर ह बोल दे रहिसे बिंदास होके करो, बंध के नहीं करना है, काबर कि जब छोड़ देथे कलाकार ला तो ओमन बहुत अच्छा अपन हुनर ला दिखाथे, और बंध के रहिथे नहीं इतना ऐसे आपको ऐसे ही बोलना है करके, तो वो थोड़ा दिक्कत हो जाथे। तो सर बोले रहिसे आप फ्री हो, जो कर सकते हो करो करके, तो बहुत बढ़िया रहिसे हमर मन के केमिस्ट्री एकदम, मतलब डायलॉग के पार हो जावत रहेन हमन, का बोलना रहे, का हो जावत रहेन, मतलब अलग ही हो जावत रहिसे। तो ये फिल्म में रोल तोला आसानी से मिल गे से, कोनो धमकी चमकी दे थोड़ी जरूरत पड़िसे? धमकात नहीं हो, मिल गे रहिसे, ऐसने मिल गे रहिस हवे। नहीं, कार के इंडस्ट्री में खबर है भाई, भूमि का जबरदस्ती ले लेथे अपन रोल ऐसे ही। नहीं, भूमि ला जबरदस्ती नहीं, महंगा आर्टिस्ट कहिथे सर, ऐसे सुने हूँ, बहुत महंगा आर्टिस्ट है करके। हाँ। काहे मैं कई ठक पिक्चर ला छोड़ दे हूँ ना, तेकर सेती। त लेकिन कर लेव, कई बार व्यवहार में घलो काम कर लेथव, हमेशा पैसा ही मायने नहीं रखे। अच्छा, मतलब अगले फिल्म में सोच सकते हैं, बिना बजट के घलो मिल जाए? हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। नहीं, नहीं, ओकर बजट कम है, वो खाए पिए के बजट ज्यादा हो जाता है। अच्छा। ठीक है। सही है। के दिन चलिस शूटिंग था? शूटिंग तो काफी एकर मन के लंबा रहिसे, लेकिन हमन में 2 से 3 दिन रुके रहे हूँ। 2 से 3 दिन में हमर हो गइसे, और रहिस हवय सीन, लेकिन टाइम नहीं दे पा रहे हैं, तो नहीं हो पाइसे। तो दे नहीं पा रहे, नहीं दे पा रहे हो, बोल। हाँ। गाने मिला के 35। 35 दिन का शेड्यूल था, तो 35 दिन में 3 दिन भूमि रहिस तो शूटिंग हो जात हे, कार के तो गाना में सब झन कोंदी कहा देथे, चुप कहाँ रहते ये? तो मोर जे सीन एकर गाँव नहीं रहिस कोंदी। हाँ, हमर गाँव नहीं रहिस। एकर गाँव कोंदी। ओकर अच्छा, गाँव, अलग-अलग ओकर गाँव है कोंदी, हमन अलग हन, हमन अलग हन। हाँ। ठीक, ठीक है। पिंकी, तोला कैसे लगिस शूटिंग में गे रहे? मोला तो बहुत बढ़िया लगिस, काबर कि सब झन पहली से पहचान है। तीजा के लुगरा 2 टाइम में भी साथ में काम करे रहे हो, तो पहली से पहचान, सबसे बहुत अच्छा बॉन्डिंग है सर से, विजय सर से, हर्ष से, तो पूरा टीम ला पहली से जानत रहे हो, तो ऑलरेडी कंफर्टेबल रहे हो, काम करे में भी बहुत मजा आइस मोला। तो सर ला पहले नहीं बता रहे थे कि भूमि मत लेवे सर, अब्बड़ खाथे सी, बजट बढ़ जाएगी क्या? नहीं, नहीं, ये मोर बहिनी है, एकर संग तो मोर बॉन्ड अच्छा है, और जब दोनों के जोड़ी साथ में है तो फिर काबर मैं मना करहूँ, मोर लिए तो वो प्लस पॉइंट रहिस। पहली मना कर दे रहिस, "हाँ सर, मैं इसने सीन ला कहाँ करहूँ" करके। देखो, अब सीन ऐसे हो गए कि मैं बोल्ड लेडीज वाला सीन ऐसे कभी करे नहीं हों, तो फिर वही हो जाथे, आप एक बार वो कैरेक्टर ला कर देव, फिर वही वही काम मिलही। तो थोड़ा सा डर लगत रहिस कि नहीं करों का, फिर सोचों चल छोड़ ना यार, कर लेना चाहिए। काबर कि इंसान ला हर कैरेक्टर करना चाहिए, हर कैरेक्टर में जीना चाहिए। तो फिर एक्सेप्ट, चलो ठीक है सर, मैं कर लूँगी। नहीं, शूट होए के बाद वो कैरेक्टर बोल्ड कहाँ रहिस हे? बोल्ड नहीं रहिस हे। हाँ, नहीं रहिस हे। हाँ, मतलब, जब मैं खुद आज तक जतना पिक्चर बनाए हों, मोर फैमिली ड्रामा है। सबसे पहले मैं अपन घर में पिक्चर दिखाना पसंद करता हूँ। हाँ। सबसे पहली मैं अपन बहिनी ला, अपन दाई ला पिक्चर दिखाता हूँ, ओकर बाद टाकीज में लगाता हूँ। तो मैं मोर पिक्चर में ऐसे सीन कभी नहीं रहा कि बोल्ड वाले विषय नहीं है, बस थोड़ा सा, हाँ। नॉर्मल है, एकदम ज्यादा नहीं, जैसे स्टार्टिंग में थोड़ा मॉडर्न है। मॉडर्न है, बाकी बोल्ड नहीं बोल सकता हूँ। मतलब बोले जाए तो हाँ। सबके डउका लाइन मार। मेन पॉइंट ये हरे, हाँ। बोल्ड वोल्ड काहीं नहीं है कि मतलब एकर पति एला छोड़ के काम करे ल गे रहिथे। त ए हा सबको बता दे। मया के जादू थिएटर में चला। ये तो ठीक है। हाँ। नहीं, ठीक है, तो बहू के सेती भूमि लोगन मन आप सोच समझ के देखे ल पड़ही, कास्टिंग करे बर। सबसे ज्यादा हमर झगड़ा है ना। हाँ। हाँ? तो एक आध तो लेकिन ये डायलॉग ज्यादा झगड़ाहिन हे सर। है ना? सही बात। हरस? नहीं, मैं बहुत शांत है, ये ज्यादा झगड़ाहिन हे। हाँ, त ते मोला कैसे, काबर ते मोला बताए नहीं, ज्यादा खाथे कहिके? मतलब मोर प्रोडक्शन के पैसा ज्यादा खर्चा करवाना चाहत रहे का? नहीं सर, मैं चाहत हूँ दोनों झन मिल बांट के खाओ। ठीक है, अब शशि जी करा जथन। शशि जी बहुत देर से बैठे हे, कहाथे मैं हीरोइन हूँ, सब झन से गपशप मारत हे, मोला कछु नहीं कही कहाथे जी। चिंता में हे, तो चिंता दूर कर देथन। शशि जी, ये बताओ कि एकर से पहले अपन तीन फिल्म लगभग कर चुके हो, लेकिन वो कोई कारण से अभी तक कंप्लीट नहीं हो या आए नहीं है सिनेमा में। ये फिल्म आप मन के आने वाला है स्क्रीन पे, का लगत हे मन में, का चलत हे? चलत तो बहुत कुछ है, लेकिन अब देखथन का होथे। पहला पिक्चर है, एक्साइटेड भी हूँ थोड़ा से, काबर मेहनत करे हन एमा, काम तो काम होथे। तो अब देखथन आथे त का रिस्पॉन्स रहिथे पब्लिक के। शूटिंग में कैसे रहिस तोर, काकर साथ अच्छा जमत रहिस हे, लक्षित के साथ, प्रोड्यूसर, डायरेक्टर सर जी कर मन साथ, या शूटिंग में कोई तकलीफ या सीन या कहीं जहाँ सबसे ज्यादा जो मजा आइस होही, वो थोड़ा अपन अनुभव शेयर करना। नहीं, ऐसे तो तकलीफ तो कहीं नहीं रहिस हे, सब चीज़ अच्छा रहिस हे। और सबसे ज़्यादा सर के बेटी के साथ, साक्षी, रूम में जो हमन साथ में रहत रहेन, तो इकर मन के साथ तो बहुत कम टाइम रहे, मन आइस हे 2-3 दिन में चले गए। और बाकी सबके साथ तो अच्छा ही रहिस हे, सब अच्छा सपोर्टिव रहिस हे और सबके सब सीनियर कलाकार, मोला सीखे बर भी मिलिस हे, सब बताए भी, सिखाए भी, कुछ समझ नहीं आए तो पूछों तो बताए कि एला ऐसे करना है, सर से थोड़ा बहुत पूछों भी जाके, और सर खुद से भी बताए कि यहाँ पे ऐसे ऐसे है, ऐसे करना है करके। कोई सीन करे में कोई तकलीफ होइस हो, कोई ज़्यादा मुश्किल होइस हो, चैलेंजिंग जो कह सकते हैं ना मना, कि ऐसे कोई जगह? नहीं, वो तो एकदम सिंपल सी लड़की है मैं। एक सीन है ऐसे। एक सीन, हाँ। बाकी टाइम देखो, बताया नहीं, धीरे धीरे बाद में राज खुलथे इसीलिए। पूरा टाइम शांत स्वभाव के दिखाए हैं। जब बिहाव हो जाथे, ओकर बाद एकर एक लंबा वाला डायलॉग एकदम, तो हीरो परेशान होही कान पकड़ के, मतलब बहुत लंबा डायलॉग रहिस हे, और रीटेक होइस, फाइनली बहुत अच्छा शॉट होइस। नहीं, शांत स्वभाव तो मुझे लगता है कि साक्षी अभी भी है। यहाँ बैठे शुरू में एक आध डायलॉग कोई याद होही, सॉरी शशि जी, आप बता सकते हो डायलॉग बोल के जरा। अच्छा, गाना कौन सा याद है? अब इतना बहुत सारा गाना शूट करे हो, कौन सा गाना आप तोला याद है, बता जरा, गा सकता हस अभी। दोनों गाओ, चलो, दोनों डुएट सॉन्ग तो है। 1, 2, 3, 4। मया के जादू चल गे हे ना, मया के जादू चल गे हे ना, मया के जादू चल गे हे ना, मया के जादू चल गे हे ना। तोर मोर मया ला देख के, तोर मोर मया ला देख के, ये दुनिया वाले जल गे हे ना। मया के जादू चल गे हे ना, मया के जादू चल गे हे ना। ठीक है, तो ये गाना सुने तो मोला कुछ थोड़ा याद घलो आइस आप मन बर कि जैसे आप मन के जो ज़्यादातर जो काम है, जैसे कि पहले भी कहेन कि है प्रोड्यूसर आप मन छत्तीसगढ़ के, लेकिन महाराष्ट्र की तरफ के कह सकते हैं, है ना? तो ये कह सकते हैं कि आप मन जब काम करो तो दो संस्कृति, दो लैंग्वेज, दो भाषा ला लेके, मिलते जुलते लेके आप मन मतलब प्लान कर रहे हैं, जेन आपके साइड भी चले, महाराष्ट्र साइड भी चले और छत्तीसगढ़ में भी चल सके। तो एकर लिए अपन का चुनौती रहथे, कैसे आप मन एकर समावेश करथो कि दोनों मिला पाथो? नहीं, दोनों ला हमन एक पिक्चर में मिलाए रहेन। तो छत्तीसगढ़िया सबले बढ़िया पिक्चर, करण खान ओमे हीरो रहिस हे। तो ओमे मैं जो वो स्टोरी दिखाए रहे हूँ कि छत्तीसगढ़ से जो महाराष्ट्र में या नागपुर में कमाए खाए बर आथे, वो बेस ऊपर वो कहानी रहिस हे। ओमे दोनों के म्हणजे संस्कृति दिखाए रहेन। बाकी जितना फिल्म है वो तो एती बेस रहिस हे, तो ओती के कोई, ये पूरा छत्तीसगढ़ में। मैं बेसिकली महाराष्ट्र से हूँ, नागपुर से हूँ, बट साथ में हम 17-18 साल से एती काम करत हन। हमर बीच में नागपुर से के नवा कलाकार घलो बैठे हे। तो ये बता भैया, तोला कैसे लगिस छत्तीसगढ़ में आए, शूटिंग करे, यहाँ के लोगन मन, कलाकार मन ह, कैसे लगिस तोला? सब जैसे मतलब सब कुछ अच्छा ही लगा है, ऐसे कोई मतलब नयापन नहीं दिखाई दिया, क्योंकि जिस मतलब भाषा से लोगों को प्यार होता है तो वही भाषा से मुझे भी प्यार है। मुझे मराठी से भी प्यार है, मुझे हिंदी से भी प्यार है और मुझे छत्तीसगढ़ी से भी प्यार है। तो मैं चाहता हूँ कि आगे भी मैं छत्तीसगढ़ से जुड़े रहूँ और आगे भी फिल्म्स करता रहूँ। तो तोला बेटा छत्तीसगढ़ी सीखे ल पड़ही। जरूर, जरूर। जब तक जरूर, जरूर। काम नहीं मिलेगा। थोड़ा टाइम लगेगा और जरूर सीख के मैं नेक्स्ट फिल्म को पहले सीख। हाँ, ठीक है, ठीक है। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। ठीक है। और बाजू में बैठे हैं अपन ला प्रोडक्शन मैनेजर किसे। सब पहले बता भैया, प्रोडक्शन मैनेजर होथे का चीज, काम काय करथे, तेला बता पहले। हमन नहीं जाने काला कथे प्रोडक्शन मैनेजर। पिक्चर के पीछे काम रहिथे वो ह। पूरा सबला व्यवस्था वगैरह सब चीज ध्यान दे पड़थे, सब चीज वैसे रहिथे वो। व्यवस्था मतलब का? हाँ, ऐसे पूरा जैसे शूटिंग में जो भी लगत हे, कुछ भी सब चीज के वो लिखना उखना सब वो रहिथे, पीछू काम रहिथे, खाना उना देना सबके बरोबर टाइम पे। प्रोड्यूसर के 90% बोझा ला वही संभालथे, इसे सीधा सीधा प्रोडक्शन मैनेजर रहिथे। अच्छा, मतलब भूमि के खान पान के सब व्यवस्था तहीं देखत रहे। बरोबर रहिस ना पूरा। पिछले हाँ, ये तो अच्छा काम करिस हे। अगर कुछ भी बोलत रहे ना कि हर्ष भाई ये दे चाहिए करके, तो ठीक है दीदी करके तुरंत लान के भी दे देवत रहिस हवय। ठीक है। और रहिथे चार झन, ऐसे ओला सब अकेले नहीं करो। अच्छा। वो मोर बेटा है। अच्छा। जैसे कि बताए ना, फैमिली टाइप के, we आर पे मतलब एक परिवार है। और संतोष फुंडे 20 साल से मोर साथ में है। अच्छा, अच्छा। लुगरा म करण खान के बाप बने रहिस हे, असिस्टेंट डायरेक्टर घलो रहिस हे। ठीक है। ये पिक्चर में घलो। संतोष भाई, आप भी बताओ कि ये जो फिल्म है मया के जादू जो चल गे, कैसे अनुभव रहिस आप मन के शूटिंग के? हाँ। जैसे कि सर बताइस हे, मैं ओमन से बहुत साल से जुड़े हूँ और बहुत साल से साथ में ही काम करते हैं, तो अनुभव तो अच्छा है, बहुत बढ़िया। हमेशा अनुभव अच्छा रहिथे, नवा नवा चीज़ें सीखे ल मिलथे। और ये फिल्म के बारे में बताओ तो ये मया के जादू जो चल गे, एकर टाइटल जो है, एकर टाइटल में बहुत कुछ है। एकदम नवा कहानी है, नवा जनरेशन, पूरा तीनों जनरेशन देख सकत है बैठ के। बच्चा मन भी देख सकत है, बूढ़ा मन भी देख सकत है और बड़े लोग मन भी देख सकत है। तो एकदम नवा कहानी है, फ्रेश मूड है एकदम। आप मन ला मैं रिक्वेस्ट करूँ कि आप दर्शक मन ला रिक्वेस्ट करो कि ये पिक्चर एक बार जरूर देखे, वो मन निराश नहीं होही, इतना गारंटी मैं लेता हूँ। लक्षित भाई, आप थोड़ा हट के सवाल जवाब घलो पूछ लेथन, है ना? फिल्म तो जाबेच करबो देखे बर लगही तब। जो नया अभी हमर छत्तीसगढ़ के लइका मन हे, यंगस्टर हे, तेकर मन ले कार की ते अभी खुद वो दौर से गुजर चुके हे, ते पाए कतेक स्कोप लगथे एक्टिंग में, खासकर हीरो अपना बने सोचे? देखो, अभी तो ऐसे बात है कि हमर छॉलीवुड फिल्म इंडस्ट्री बहुत रैपिडली ग्रोथ करत हे, खास करके कोविड के बाद से बहुत तगड़ा बूम आया है हमर छॉलीवुड इंडस्ट्री में। तो स्कोप अभी बहुत अच्छा है। और बहुत लोग लइका मन मोर से पूछथे कि भैया हमन करियर कैसे बनाएं, फिल्म में कैसे कास्ट होबो, है ना, ऐसे पूछथे मोर से। तो मैं सब ला ये बोलता हूँ कि देखो, आज के डेट में सबसे बढ़िया प्लेटफॉर्म सोशल मीडिया है। अपन जो टैलेंट है, अपन टैलेंट ऊपर तो मेहनत करो, वो तो करे ल पड़ही आप ला, लेकिन ओला शोकेस करे के ऐसे जरूरत नहीं है कि डोर टू डोर, एक एक दरवाजे से दरवाजा तक जाके आप ऑडिशन देत हो, धक्का खात हो, रिजेक्शन फेस करत हो। आज के डेट में आप अपन टैलेंट ऊपर काम करो और ओला सोशल मीडिया में शोकेस करो। वो डांस हो गए, एक्टिंग हो गए, सिंगिंग हो गए, जो भी कला के आपके क्षेत्र हो गए, सोशल मीडिया में शोकेस करो। आपके टैलेंट बढ़िया होही, इवेंचुअली आप ला एल्बम मिल जाही, एल्बम में आप अपन टैलेंट अच्छे से दिखा दो तो इवेंचुअली आप ला फिल्म मिल जाही। बहुत से कलाकार मन है हमारे इंडस्ट्री में जो ऐसे ही step by step, step by step आए हैं। मैं तो ऑडिशन वाले दौर से आए हूँ, रील वाले दौर मोर टाइम में नहीं आए रहिस हे, जस्ट शुरू होए रहिस हे। मैं ऑडिशन वाले दौर से आया हूँ, लेकिन आज के डेट में रील एक बहुत बढ़िया सपोर्टिंग फैक्टर हो गया है। आगे मतलब फाइनेंशियली बात करें, यानी रुपया पैसा के मामला में तो ठीक ठाक हावे? अब झूठ का बोलना, एकदम सच सच बात मैं बोलूँ, थोड़ा रिस्क फैक्टर रहिथे। एकदम ऐसे नहीं है कि आप ला फाइनेंशियल स्टेबिलिटी मिल जाही। और सिनेमा लाइन या कोई भी कला के लाइन में बोलूँ, सिर्फ सिनेमा लाइन ला नहीं बोलूँ, कला के कोई भी लाइन जो है ना, पागलपन और जुनून के लाइन है। यहाँ पे आप पैसा नहीं देख सको, यहाँ पे आप ला अपना पैशन और अपन टैलेंट और अपन जो जिद है ना कला के पीछे, जो पागलपन है, ओला देखे ल पड़ही। पैसा के ध्यान दुहू ना तो कला नहीं जी पाहू आप। आखिर में पैसा तो आवे। फाइनेंशियल स्टेबिलिटी अगर ऊपर वाले की कृपा होही और आपके टैलेंट में इतना दम होही कि आप वो चीज़ अचीव कर लू, तो नो डाउट फाइनेंशियल स्टेबिलिटी मिल जाही। लेकिन इनिशियली आप ला वो फितूर और पागलपन ऊपर ध्यान देल पड़ही, फाइनेंस ऊपर नहीं। ठीक है शशि जी, ते बता कि खासकर लड़की मन लेके जे मन ये फिल्म इंडस्ट्री में आना चाही, ओकर लिए आज के तारीख में हमर छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री कतेक सुरक्षित है, भविष्य के कतका संभावना तोला लगत है अभी? सबके लिए सब, अभी तो हर जगह वैसी है, इंडस्ट्री बस में नहीं है, सब जगह है। तो जेला जेमा अपन अपन इच्छा है, सब आगे बढ़े, ग्रोथ करे। अब तो बहुत मॉडर्न जमाना हो गया, सब अपन अपन अच्छा बुरा देख सकथे, तो करना चाहिए। जेला जेमा इच्छा जो है ना, ओला करना चाहिए। अच्छा, नहीं, मैं एक चीज भी कहता हूँ कि बस बहुत सारे इंडस्ट्री में बहुत सारा बातचीत है, तो एक खासकर जो परिवार है, जैसे पेरेंट्स, जैसे मैं है, तो मैं सोचों तो कि अगर मोर लइका घर या मोर घर के कोई लड़की अगर ये इंडस्ट्री में आना चाहथे, तो मैं कतेक निश्चिंत होकर बैठ सकता हूँ? कैसे लगता है तोला छत्तीसगढ़ फिल्म के जो इंडस्ट्री के जो वातावरण है? मैं एक जवाब देता हूँ। बात यहाँ पे सिर्फ इंडस्ट्री के नहीं है, आज के डेट तो ऐसे हो गए कि सिर्फ हमारे इंडस्ट्री ला टारगेट झन करो। आप कोई भी काम के क्षेत्र में चले जाओ, बदमाश मन हर जगह रहिथे। सिर्फ छॉलीवुड इंडस्ट्री के बात नहीं है, ठगैया मन हो गए, ब्लैकमेलिंग वाले मन हो गए। आप जॉब में चले जाओ, बिजनेस में चले जाओ, कोई प्राइवेट सेक्टर के नौकरी में चले जाओ, गवर्नमेंट सेक्टर के नौकरी में चले जाओ, बदमाश मन हर जगह रहिथे। वो हमर विवेक ऊपर रहिथे। नहीं, हाँ, वो बात सही, पर कई बार का है कि फिल्म इंडस्ट्री पहले से भी, चाहे मुंबई के हो, जैसे खासकर मामले में कभी कभी बदनामी तो रहथे, बदनाम तो होही इंडस्ट्री कहलाथे। एक एरा रहिस हे कि फिल्म लाइन बहुत ज़्यादा वेस्टर्नाइज्ड रहिस हे, बहुत ज़्यादा मॉडर्न रहिस हे, लेकिन आज के डेट में आप फिल्म लाइन के बाहर के लइका मन ला देख लो और फिल्म लाइन के लोगन मन ला देख लो, सब जगह वैसने माहौल हो गए है। तो ऐसे सिर्फ पर्टिकुलरली इंडस्ट्री के बात नहीं है, वैसे माहौल हर जगह है। आपके विवेक ऊपर रहिथे कि आप वो चीज़ ला टैकल करके सेफली कैसे निकल। कुछ दिन पहले अपन काफी सोशल मीडिया में अपन के वीडियो वगैरह चलत रहिस, रील चलत रहिस, कुछ एक हमारे इंडस्ट्री के प्रोड्यूसर के साथ में कुछ विवाद लेके, अभी आजकल को सेटल हो गए, का कुछ समस्या रहिस हे, वो पूरा भी ठीक हो गए या अभी कुछ और दिक्कत है वो में? नहीं, कोई दिक्कत नहीं है, वो मोर लाइफ के एक पार्ट रहिस हे, वो खत्म हो चुके है अभी, और सब चीज़ ला भूल के मैं आगे बढ़त हूँ, काम करना चाहत हूँ अब। गाड़ी अब ओकर से अब आगे बढ़ गए है। गाड़ी ओकर से आगे बढ़ गए है। हाँ, अब तो एक चीज़ ला लेके बैठ नहीं सके ना इंसान, अब तो आगे बढ़े चली पड़ी। और मैं अच्छा काम करना चाहता हूँ आगे, और कुछ भी ऐसे पास्ट में नहीं जाना चाहूँ कुछ, और ये सब सबकी ज़िंदगी में होथे उतार चढ़ाव, छोटे बड़े होत रहिथे, काकरो दिख जाथे, काकरो नहीं। अब देखिए, आपके व्यक्तिगत चीज़ हमला पूछे इतना तो नहीं चाहिए, लेकिन का है कि जो चीज़ समाज में, सोशल मीडिया में दर्शक है, आज वो ओकर मन में जिज्ञासा रथे, तेकर सेती पूछे ल पड़थे। अभी आप टाकिज में जाहू, देखहू, त वो लोग मन जरूर पूछही, तेकर सेती पूछना जरूरी रहिसे। तो फाइनली अब अपील आप मन कर दो कि का देखने वाले हैं हमन ला टाकिज में जाके, का बार हम सब ला जाना चाहिए। जी करे तो ज्यादा अच्छा है। सब ले कम वही बोलत हे अभी घलो। हैं? ऐसे ना? अपील तो यहीच करही। मतलब कैरेक्टर में भी हावे। अपील ये करही, मैं सिर्फ दो चीज बोलना चाहूँ, वो जो आपके सवाल रहिसे, तो जैसे कि लक्षित बोलिस, सभी इंडस्ट्री में वो सब होते रहिथे, ठीक है। अब ये जो लाइन है, ये अट्रैक्शन की लाइन है, तो जो वेल ट्रेन होके काम करथे, धैर्य रख के काम करथे, ओकर बर कुछ खराब नहीं है। समझदारी लेके जब आहू, तो ऐसे जो आ जाथे उटपटांग, एकदम जैसे अट्रैक्शन में प्यार हो जाथे ना, और प्यार एक रियल होथे, एक आकर्षक हो गया, अट्रैक्शन हो गया, वो भी प्यार होथे, लेकिन एक रियल प्यार होथे। तो रियल प्यार होथे थोड़ा मैच्योर होए के बाद। मतलब मैं 24 साल के रहे हूँ, तब मोला पहली बार ये मोर बेटा है, एकर दाई से प्यार होए रहिस। मैं बता दूँ ना, सही बात है। तो वो अगर वो 17-18 में होए रहिस होतिस, तो शायद वो प्यार नहीं, वो अट्रैक्शन। तो वैसे ये लाइन में घलो समझदारी से, सोच समझ के, और आजकल तो बहुत माध्यम है, जैसे लक्षित बोलिस हे, रील्स है, यूट्यूब है, बहुत माध्यम है आजकल। पहले तो घूमना पड़त रहिस हे, एती ओती जाना, ऑडिशन देना वगैरह वगैरह। एक ये हो गए। दूसरा बात, शशि बताइस हे मोर बेटी संग रूम शेयर करत रहिस हे ये, मतलब एक हीरोइन मोर डायरेक्टर की बेटी के साथ रूम शेयर करत हे, बहुत बड़ी बात है, मतलब ओकर बड़प्पन है। लेकिन मैं ये बताना चाहता हूँ कि मोर बेटी अभी फाइनल ईयर करत हे और ओकर एजुकेशन फिल्म और ड्रामा के चलत हे। अच्छा। वो अभी ये फिल्म में लक्षित के बहनी के रोल करे हे, ये ओकर भौजी है और रियल में मोर बेटी बने हे वो। अच्छा। तब मैं अपन बेटी ला खुद लाए हूँ ये फील्ड में। मैं बताना चाहता हूँ सबला कि मैं अपन बेटी ला, मैं 20 साल से लाइन में हूँ, मोला ये लाइन में कोई खराबी नज़र नहीं आइस। मैं अपन बेटी ला स्वयं अपन मर्जी से, ओकर इच्छा रहिस हे आए के, तो वो खुद आइस हे फील्ड में, मैं ओला सपोर्ट करत हूँ। और कोई खराब लाइन नहीं है, खराब कोई नहीं रहे। कुछ कुछ रहिथे तो समझना हमन ला पड़थे। खैर, वो हाँ। हाँ। जी। तो एला मोला लगथे कि दूसर मन बर अच्छा नसीहत तो शशि दे सकथे कि बिल्कुल, बिल्कुल। बाकी जो नया कलाकार है, या जो ये अभी काम करथे, या जो इंडस्ट्री में आने वाला है, खासकर जो छोटे कलाकार है, बड़े कलाकार जो भी स्ट्रगल करत हे, ओमन ला ते का सलाह देना चाहे कि इसी तरह के विवाद या कह सकता कि घटना जो है ओकर मन साथ ना घटे, कहे मतलब काम धाम मैं भी थोड़ा सा बोलना चाहूँ ये विषय में। जैसे कि शशि बोल चुके हैं, काबर के हमारा कॉमेडी पिक्चर है तो थोड़ा लाइट लाइट जाता है ना हमारा। तो लाइट में ये है कि एक बार, एक घाव ना, कपिल शर्मा शो में बहुत बार देखे हो कि वो कपिल शर्मा सिद्धू के मजा लेथे, "आप शून्य में आउट हुए थे," बोलते, "शून्य में।" तो वो शून्य वाला जो आउट होए वाला विषय है, ओला जो कुछ वो विषय ओला खत्म करथन, नवा जिंदगी शुरू होए, नया कार्य शुरू होए, वो तरफ चलथन, वो ज़्यादा अच्छा रही। बस अब शशि अपील करही हमर पिक्चर बर, मया के जादू चल गे, ये पिक्चर के अपील ये करही, बाकी हम सब सपोर्ट करबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर मूवी आत हे 14 अगस्त के, मया के जादू चल गे। तो सब झन ला आना है 14 अगस्त को। देखे बर झन भुलाहू मया के जादू 14 अगस्त से आप मन के नजदीकी सिनेमा घर मा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो 14 अगस्त है ना, यानी शुक्रवार को बहुत शानदार पिक्चर आवत हे, जेकर नाम का है? मया के जादू चल गे। तो संगवारी हो, आप जम्मो संगवारी मन ला झारा झारा अउ गाड़ा गाड़ा नेवता हे, काबर कि 14 अगस्त को अगर मया के जादू चलही, त आप मन ला देखे बर आयल पड़ही, है नी, सिनेमा हॉल म। अउ जेमन नइ जाहू, तेमन ला जाएच ला लगही भाई, काबर कि हमन कहात हन, मैं कहात हंव, है नी, अउ पिंकी घलो कहात हे, शशि कहात हे, हमर पिक्चर के हीरोइन ह, त आप मन ला जाए ला लगही का, मया के जादू चल गे। त जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप जम्मो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूँ कलाकार पिंकी साहू अउ संगवारी हो, 14 अगस्त के हमर एक बहुत ही सुग्घर फिल्म आत हे, जेखर नाम हे मया के जादू चल गे। तो जोन मन भी घर में बैठे बैठे बहुत ज़्यादा बोर होत हो, परेशान होत हो, टेंशन हे, तो 14 अगस्त के फिल्म ला देखो, अपन पूरा परेशानी ला दूर करो। आप मन सैडनेस लेके जाहू, वहाँ से बहुत ज़्यादा खुश होके आहू, मोर पूरा आशा है। तो आप मन 14 अगस्त को फिल्म ला देखे बर जरूर आहू, मया के जादू चल गे। तभी बहुत सुंदर गोठ बात करे हैं मया के जादू चल गे पूरा टीम के साथ में। जेला भी आप मन सुने हो कि 13 अगस्त के कास्टिंग होइस हे हीरो के और 14 अगस्त से शूटिंग चले है और यही 14 अगस्त के फिल्म लगने वाला है। तो 14 अगस्त को झन भुलाहू, सब झन जाहू थिएटर में फिल्म देखे बर। का पिक्चर देखने के हे आप जी? मया के जादू चल गे हे। अउ इसने फिल्म के गोठ बात के लिए बने रहो हमर चैनल में। तब तक के लिए जोहार।